ओ जी केसरिया। क्या नानू सा, तैयार है के? हाँ, देखो, ये तैयार है नी। पगड़ी झांपी बांधी है नानू सा। खतरनाक। पर हूँ देखूं यार, म्हारा कितनी देर राख सकूं मैं? क्यों? माथो दुखे तो यार म्हाको। फालतू बात नहीं, जिकी चीज है ही कोनी, बा दुख कियां सके? मैं तो डर गई। तू और मैं परणीजोड़ा जरूर हाँ, पर सही कोनी परणीजोड़ा। तू कठे परणीजोड़ी है, मैं कठे परणीजोड़ो हूँ, इसा ब्याह मानूं कोनी मैं। अरे, मने दुनिया री खूबसूरत लुगाई कोनी चाहिजे, म्हारी दुनिया खूबसूरत बणा दे, बा लुगाई चाहिजे, और बा तू ही है, लुगाई कोनी म्हारी। घर कटाई रो। अब आएगा मजा। क्यों घुसे हो म्हाके खेत में आवारा सांड बन के? म्हाकी फसलों ने खाणा तुम, म्हाकी फसलों ने खाणा तुम ढाऊं ढाऊं करके, क्यों घुसे हो म्हाके खेत में आवारा सांड बन के? हालांकि यां शब्दां को अठे कोई महत्व कोनी, पर थाने ई वास्ते टेक्या है कि थाने ध्यान रहे, म्हाके बोलण की आ स्पीड है जण लोग मने रॉकेट सिंह कवे, रॉकेट सिंह। मैं तो डर गई। बेटी ने जवाई जी 20 दिन ताई घुमार लाया, तो सासरे की पूरी गली सूं एक ही आवाज आई, जवाई होतो ऐसा, जवाई होतो ऐसा। और बी गली के मायने एक बेटो आपकी लुगाई ने घुमाणे की खाली बात ही करी, तो आवाज तो फेर भी आई बठे सूं, पर आई के, ओ तो जोरू रो गुलाम बण गयो रे भाया, बण गयो रे भाया। आं शब्दां को भी अठे कोई महत्व कोनी, पर मैं थाने ई वास्ते टेक्या है कि थाने ध्यान पड़े कि मैं जद बोलूं नी अंगारा पाटे, जणा लोग मने सॉकेट सिंह कहे, सॉकेट सिंह। सीधी हथाई नो गेलाई, बिछुड़ी। नारी तो आ रही है। भाभी तेज पाना की भाई जी। हाँ, तो सीधी हथाई आई है भाई। के आ देख, आ बीमारी कुण है? दुनिया में 6500 भाषा बोलीजे, बां मूं मारवाड़ी में बोलूं तो म्हारो बींद है, हिंदी में बोलूं तो म्हारो पति है, इंग्लिश में बोलूं तो म्हारो हस्बैंड है, पंजाबी में बोलूं। अरे अत्ती सारी भाषा है, सगळी गिणाओ, दिन उग जासी, मैं समझ गया कि ओ थाको बींद है। हाँ। हाँ तो बोलो फिर, के बात है? बात कीं कोनी भाई सा, म्हाने ओ माचो चहीजे। माचो? हाँ। हाँ। क्यों? एक मिनट। श्रीमान, जद आप शरीर ने ढीलो छोड़ के और बॉडी को सगळो वजन ही एक कूणे में ल्यार और वो कूणो जद गाड़ी की सीट पर टेको नी, तो नीचे देखो एक पतलो सो स्टैंड है। वो स्टैंड इयां सांसा लेवे जाण कोई अंतिम सांसा ले रहे है। तो आप सूं हाथ जोड़ निवेदन है कि आप ई खाट माथे विराजमान हो के हथाई करो, ताकि म्हारी गाड़ी रो स्टैंड नी टूटे। हाँ, आ थाके बाप की कोनी, म्हाकी है। हाँ, पर ओ तेरे बाप को ही है, थारो ही है। मेरो? हाँ, तेरे घरूं ले रहे हैं। मेरे घर सूं? हाँ, तेरे घरूं ले रहे हैं। माचो क्यों? देख भाई, बात इयां है कि थारो आदमी पतो नी कितनी देर हूं म्हारी मोटरसाइकिल पर बैठ्यो एक छोरी सागे हथाई करण लाग रह्यो है कि तू म्हारी दुनिया खूबसूरत कर दे, बिसी लड़की है, इयां बियां करके फालतू 100 तरह की लवेरिया बातां कर रह्यो है। अब आएगा मजा। हथाई भले ही करो, म्हाके कोई दिक्कत कोनी, म्हे कोई अठे भाटा भिड़ाण कोनी आया। हाँ, म्हे तो लोगां ने भाई सा केवता केवता थक गया के अरे खड़ी मोटरसाइकिल पर इयां मती बैठो, स्टैंड टूटे, स्टैंड टूटे, पर लोग है जिका माने ही कोनी। एकदम डाढा फीटा, चीकणे घड़े कोई चांट पड़े तो बांगे कोई असर पड़े। जणा म्हे आ धार ली के जिको म्हाने इयां बैठ्यो मिली, बिने बिंगो खुद के घर को साधन है नी जिको, बो ही बठे पूगतो करास्यां। माचो, बेड, कुर्सी, जियां बिंगे घर में सुविधा होई, बा ई बिने बठे पूगती करा दां। जण थाने कह रह्या माचो देवो। माचो तो ले जो, पर पर? पर के? के पर है? के पर है? अरे बोलो, के पर है? पर के बाद में बे कह्यो, के मैं भी सागे चालूं। अरे, अरे, कंपनी वाली छोरी जण मैं तो यूं टाइम पास करो। थारी सोगन। हाँ, कोई नी, तो घर चलो, मेरा खल्ला भी कंपनी का है, हूँ भी थोड़ो टाइम पास कर लूँ। थाने तो बाद में देखूं। के को? की कोनी को। के थाने तो बाद में देखूं। अच्छा, अभी भी आन देखसो, खुद में ना जा क्या? वाह रे मोट्यार, वाह। ठीक है, लो रॉकेट सॉकेट सिंह जी, मेरा भी नंबर लिखो, आप भी टाइम पास करस्यां। लो लिखो, लिखो, 925200। अरे नहीं लागे तो रहूं फिरो। अरे काई कर री है? नंबर दूं तो। जोड़ो अब हाथ। मैं लुगायां टाइम पास शुरू कर दियो तो थां मिनखां को टाइम धक्का दे ही पास कोनी होवेला। अरे समझ गयो, समझ गयो। अब चाल अब। हाँ, चालो। ओए, ओ लेके जा, थाको धन है। दे, परण्यो पाती हो रे। अरे इको काई, मने तो बी कंपनी वाले की अचंभो हो रह्यो है भाई, परणी पाती। हाँ बता तू, बड़ा रॉकेट सिंह, आ बीमारी अबार तेजी ऊं फैलण लाग री है बेटा। घणा सिंह परण्या पात्या, के आदमी के लुगाई, से अंकुड़ी आप आपका दूजी लाइना में अड़ा राखे। हाँ भाई, अबार फैशन सी हो री है। अरे बरसां तक घरवाला तलाश करे, एक दूसरा ने पसंद करावे, लाखों रुपया लगा रे विधिवत फेरा करावे। बा फेरा के मायने दोनों जना सात जन्मां री कसमां खावे, एक दूसरा हूँ वादा करे, फेर यार इन्ने मिन्ने मुंह मार के एक दूसरे ने धोखो देणो, आ किसी फैशन है? वो तो पाप है। घणो ही पाप है, पर आपां के कर सकां? तो लाजा तू बैठ, चाल। आपां भाया कर तो की को सकां नी रॉकेट सिंह, पर म्हारे लिखेड़ी चार लाइनां है, बे तो आपां ऊपर ने मुंडो कर भगवान हूँ प्रार्थना कर ही सकां, बोल रे। हाँ, कसी है दिखा। हाँ, देख। अब आएगा मजा। हे ऊपर वाले, उनके घर खुशियों की बारिश करना जो पति पत्नी के रिश्ते को ईमानदारी से निभा रहे हैं, और उनका सत्यानाश कर देना जो शादीशुदा होके भी कहीं और आशिकी लड़ा रहे हैं। अबे म्हारो जी सर, अबे चाल।